ये बुआ तेरा मुड़िया में कितना ढील हो गई सुन दिक्कत नहीं गिर गई भैया घुमा लो सुना ना बुआ 26 जनवरी के झंडा जइया हमके फहरी स्कूल में। अच्छा तू चली उनके स्कूल में बाबू हम का करे जान चली है ना बाबू हम का करे जान तनी सन में लइका सन में हम ए बुआ साड़ी पहन जाई हमहू साड़ी पहनम तू साड़ी पहन के चली बाग हम ना तनी के चल ले उ सब लइका सन के अच्छा लागेला। हां तू जालू तो सर जी हमनी के ढेर से बुनिया देबी उठाई दे चली है ना सही कह रहे सही कहते हैं आ सर जी तरह के पूछनी बार-बार हम पंकज सब नहीं थी हां जिनकर सदिए नहीं खेबो कहनी कि अपने बुआ कर लेकर आना अपने बुआ को लेकर आना। अच्छा चली है ना बुआ तब चल चले हैं चल चलन तो चली ठीक आ सुना ना हो कहत रहे सन तारा हां तोर बुआ एक छोटे मेकअप पोत के आ तो बावेले एहू सर लेके अइबे कहा झंडा फहरावे के दिन तो कहना देले कि हम बुआ तो सुंदर बिताई ना मेकअप करके सब आ देख जाने के हां तारा के जा रे लिसान दे ओ दिन कर न्यू पिछले साल तो के गने देख देख के थी मुंह अथी करत रहली सन कोई यानी चली बुआ सब हमके जरावे हन साड़ी पहन के चली गल हां साड़ी पहन के सूट वोट मत ना ये सूट पहन के ना हमनियो के साड़ी पहन हम साड़ी पहन हां वीडियो लाइन मार भाई घर ना तोर माई तो हेरबे ना करेले तोर सिवा तोर माई हेरी तब ना माई देखल कितना काम करेले सब घर के काम होबे न करेले ओहे ना जब ओकरा टाइम थोड़ी मिले तो वो टाइम निकल के ना है तो फोन दे जाओ ना हेरे